के हो रहा है, कै बजे उठेंगे से? प्रिया, ए प्रिया। के बात है, क्यां तै रुक्के मारण लाग रहे हो सवेरे सवेरे? अरे बोड़िया नै ठा दे, चाह तो बणवा दे एक कॉपी। बोड़िया नै ठा दे, आराम करण दो नै, दो चार दिन तो सारे होए हैं बहू नै आए, हैं? अरे बाळक नै जैसी आदत गेरेंगे ना, उसी पड़ जाएगी। कोई बात कोन्या। कोई बात तो कोनी, तू बणा ले फिर। हाँ, तो मैं बणा दूंगी। कै साल हो गए मेरे हाथ की चाह पियो थे, इब भी पी लो, आगे उसने काम ही तो करणा है। अरे, इब तो बहू आ गई भाई, कितने दिन करेगी? क्यों डांट मारण लाग री सवेरे वेला बाबू कै तू? अरे बेटा, डांट कड़े, मैं तो समझाऊं थी। मखा नई नई बहू है, इब तो पहला क्यों उठावां सवेरे पहला, हैं? तो के बात होगी, उठ तो गी है, 7 बज रहे, बता इब तै ना उठेगी, कद उठेगी फिर, अर कद काम करेगी? सही कहा बाबू। भाई, मैं न्यू कहूँ, बाळक नै जिसी बाण गेर ना, उसी आदत पड़ जाए फिर। हाँ, ये बिगाड़ देगी आदत माँ, अर पाछे फिर ठाओगी तो उठे कोनी। उठे कोनी की, आळकस हो जाए भाई फिर। ए न्यू कह बहू काम ना करदी। अब नया बाळक सै भाई, जिस ढाळ देण लगाओ ना, उस ढाळ देण लागेगा। सही बात। और लुगाई ए समझा सके, हम थोड़ी कह सकां या बात। या बात भी सही है। तो सारी उम्र काम ही करणा है और अपणा ही घर का काम करेगी। तेरी कोनी देखदी, 4 बजे उठाया करती मेरी माँ तन्नै। अच्छा, कोई ना। और तू कित चाल पड़्या? हाँ माँ। न्यू कहूँ थी खेतां कानी जा आइए। यो देख, पहनावा बदल ले बेटा। तो बदल दूंगा माँ, के बात होगी, अभी घूमण का थोड़ा बाहर ना। भाई, मन्नै भी खेत में ले चालिए आज। के करा बाबू तू, मर रहा जो कमाण नै, बावळा हो रहा है, ऐसे ले तू। बेटा, कमाण नै तो सै, हांडे आऊंगा, मेरा जी कोनी लागेगा आड़े सारा दिन। चाल पड़िए तो, माँ रोटी बंधवा दिए। ठीक है भाई। और के, जाऊंगा आड़े, के करूंगा बैठा सारा दिन? हाँ, और के, इब तो बहू भी आ रही है घर में। और भीतर जा सकां नहीं। हाँ। अपणा खेत कानी हांड आऊंगा, टाइम पास हो जाएगा। और खेतां में कई दिन हो लिए भी जाए मन्नै। ठीक सै, और इसके भी थोड़ा सहारा लाग जाएगा कुलदीप। थोड़ा बहुत तो करवा ए दूंगा, जिसा मेरे तै बणेगा। ले, चाय बणा लूँ मैं। बणा ले। 8 बजा दिया आज तो, चाह नै वार कर दी ना, 5 बजे चाह दे दिया करदी। बाबू रुक्के मारण लाग रहा चाह खातर, अर तेरा आड़े सिंगार चाल रहा है। फिर नहा के आई हूँ, नहा के तैयार भी ना हूँ, सीधी रसोई में बड़ जाऊँ। अर थोड़ी बखत तै उठ ले फिर 1 घंटा। कितनी बखत तै उठूँ? 6 बजे उठूँ हूँ। फिर 6 बजे बखत तो हो जाएगी। फिर रात नै के जल्दी सो जाऊँ? 12 बज जाए सोते सोते। चाले पाड़ दिए भाई, 12 बज जाए तो 5 बजे तो उठ सके, 5 घंटे नींद बहुत हो है। तो चाह की तो कही है बाबू नै, रोटियां की तो कोनी कही नै। चाह तो माँ भी बणा देगी। माँ तो रोटी बणा देगी, हाथ टूटे हैं न्यू के? फिर के हो गया, तो रोटी भी बणा देगी। बणा देगी फिर, तन्नै भी खुआ देगी आड़े बेड पे ल्याके। ठीक है जी, बहस तो करो ना, आगे तै ध्यान रखूंगी। चल ठीक सै, तो उठ ले और रोटी राटियां देख ले, अपणे खेत में जाणा फिर मन्नै। ठीक है, चलो, आऊँ। अरे वाह, पढ़ाई पुढ़ाई करे तानिया, उसनै ना सह दिए। मन्नै उस तै के कह दी? कदे काम कुम की कहवै ना माँ। इतना तो काम भी कोनी, और जो है ना वो मैं कर ल्यूँ हूँ, वा तो मन्नै इब्बे देख ली। ठीक है जी। कपड़े कर। ये ईंट जे बणने से पहले ही लगा देते ना, तो ठीक रहते। ये भी ना ठा ठा के जचाते रहो। फोन किसका आ गया? ओ, समधन का है। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम जी। और बताओ, ठीक हो के? हाँ, ठीक ठाक हैं जी, आप भी ठीक ठाक सो ना? हाँ जी, एकदम मौज में। हाँ, एक बार प्रिया तै बात करवा दियो, रो जाणे के बाद में फोन ना कर लिया है छोरी नै। अच्छा, बिजी हो रही होगी। हाँ। आपनै बेरा ही है जी, भी मुश्किल तै लागे हूँ तो फिर काम धंधे और फिर जी, घरां में काम तो होवै ही है। हाँ, रिश्तेदार भी इब्बे गए हैं। अच्छा। और फिर कदे कोई आ जा है देखणिया, कदे कोई आ जा है। हाँ, कोई बात कोई ना जी, घर का काम तो करणा ही पड़ेगा। बाकी एक बारी मेरी बात करवा दियो। लो, मैं इब्बे बात करवा दूँ हूँ आपकी। ठीक है जी। रुको 2 मिनट। तू तो क्या कर? हाँ माँ। ये तेरी माँ का फोन आ रहा था, ले बात कर ले। अच्छा। और? हेलो। हाँ प्रिया। माँ, राम राम। राम राम बेटा। ठीक सो? हाँ ठीक सूं, अपणी सुणा बेटा। मैं भी ठीक हूँ माँ। के बात सै, जाणे के बाद में भूल गई कती ए माँ नै? याद क्यों ना करती माँ, तू फोन करे है तो बात कर ए ल्यूँ हूँ। ए बात तो ठीक सै बेटा, तेरे तै फोन कोनी दिवाया है के? ना माँ, कही तो थी मन्नै उनतै, पर उननै शायद ध्यान ना दिया मेरी बात पे। ल्या देंगे, कोई बात ना। फेर कह दिए बेटा, इसा है, इब काम धंधा पर चल्या जावै बटेऊ, तेरी सासू किंघा नै चली जावै, तो बेटी देख, बात करण नै तो माँ का जी करेगा। तो माँ, घर में सब कन फोन है, तान्या कन भी है, बाबू कन भी है, तो उनके फोन पे कर लिया कर। तो बेटा, नंबर दे दिए मन्नै। ठीक सै माँ, अर एक बार फेर कानां में के काढ दूंगी, फोन तो चाहिए ही। अर सुण मेरी बात नै बेटी। हाँ माँ। कदे शर्मामती काम की ना कहवै, अर एकली लागी रहवै, कह के तेरी नणद तै करवा लिए काम। ना माँ, किसी बात करै है, नणद पढ़ाई करै है मेरी, वा घर का काम करेगी कि अपनी पढ़ाई करेगी? ये पढ़ाई तन्नै भी करी थी, के काम ना करया था? कह के करवा लिए। फेर माँ, मेरे के भाभी आ री थी, मन्नै तो करना जरूरी था, अर इसकै तो भाभी आ री है, के जरूरी है इसनै करना? तेरी मर्जी है बेटा, मैं तो ठीक कह री सूं। ठीक सै माँ, थोड़ी देर पाछै करूँ, रसोई में काम लाग री थी मैं, रोटी बना लूँ। ठीक सै बेटा। ठीक सै, ध्यान राखिए। अच्छा बेटा, अपना भी राखिए। हाँ, ठीक। माँ। माए, कस्सी कड़ै धर दी? ये सासू के कह सवेरे पहले। हेलो। हेलो, कुलदीप। राम राम माँ। राम राम बेटा। ठीक सो? हाँ, ठीक ठाक, अपनी सुनाओ। बढ़िया, बताओ। न्यू कह री थी। हाँ जी। मन्नै फोन करणा पड़ जावै, अर मेरा जी करै छोरी तै मिलण तै भी, कि भाई मैं फोन पै ही बात कर ल्यूँगी, तो एक फोन दिवा दियो प्रिया तै। फोन माँ पहले घणे रहे, माँ धोरै रहा, बाबू धोरै रहा, तानिया धोरै रहा, कितने फोन और दुआऊँ, न्यू बताओ, इब तीन फोन रहे, सारे में रिचार्ज कराणा पड़ै फेर। उन तै बात कर लेगी, के दिक्कत सै? बेटा, खुद का फोन हो ना, तो भी बाळक सै, स्यात घड़ी उसका भी जी लाग जावै फोन चला के ना। अर म्हारा भी न्यू है कि भाई, वा अपणा फोन कर लेवै म्हारे धोरै। तो कोई बात कोनी माँ, वो तो माँ आळा तै लेकर लेगी फोन, के दिक्कत सै, कोई नाटै थोड़ी उसनै। ले बेटा, हम तो बहसबाजी लगाते कोनी, आपकी मर्जी है, आज ना तो तड़कै। चलो ठीक है, कोई दिक्कत कोनी, मैं देख लूंगा माँ। थोड़ी बखत तै मार लिया कर। 6 बजण नै हो रहे हैं, 5, 5:30 बजे अपणा मार लिया रे ना झाड़ू नै। कोई काम की तो बड़ाई भी कर दिया करो। कर देंगे, फोन बिना कौन सा रहेगी? मन्नै कद कह दी फोन की? एक बार कही थी, और वो भी आज तो कोई जिक्र भी कोनी होया फोन का। अरे मेरे तै कह दे, दिक्कत ना थी फोन की, तेरी माँ धोरै कही है तन्नै फोन की, तेरी माँ का फोन आया मेरे धोरै तो। मन्नै अपनी माँ तै ना कही फोन की, जबकि मेरी माँ नै मेरे तै कही है, घणी बार बात कोनी हो पावै उसकी मेरे ती। वा माँ के फोन पै फोन करै अर माँ बाहर जाई रहै है। सही है, तो मेरे धोरै क्यां तै फोन करया फेर तेरी माँ नै? बेटा फोन दुआ दे उसनै, वा दुखी हो री सै, जी कोन लागै मेरा, बात कर ल्यूँ मैं, तो मैं घर नै तीन तीन फोन रहे उन तै बतला ल्यो। तो मन्नै कही थी माँ तै, कि माँ मन्नै कही थी उन तै फोन की, उननै ध्यान ना दिया। और गलत के कही, कितने दिन हो गए फोन की कहे, आपने एक बार भी जिक्र करया है? माँ धोरै सै, तानिया धोरै सै, बाबू धोरै सै, उन तै बतला ले। तो फिर जब सबकै धोरै है तो मेरे धोरै क्यों कोनी? अरे तो खर्चा बढ़ाणै में क्या है, सारे में रिचार्ज भी तो होंगे, न्यू थोड़ी चालै है। अच्छा, एक फोन बढ़ जाएगा, उसका खर्चा हो जाएगा, हैं? जितना काम करूँ ना थारे घर में, उतना काम को जा कोई बाहर की कर दे ना, तो उतनी तो सैलरी ले जावै। अच्छा, फिर न्यू ही ले आए थे तन्नै, मतलब सैलरी बेस पर काम करके अड़ै ब्याह हो रहा है, ठीक है, तो नौकरानी बन के कोनी आई अड़ै। ब्याह हो रहा है ना, तो फिर सारे फर्ज भी निभाओ। अरे तो निभाण लाग रे, माँ पै रहा फोन, माँ के यहाँ यूज कर रहा है, तै कर लिया यूज। एक बात बताओ, काम तो एक फोन तै भी चाल जा पूरे घर में, पर सबकै अलग अलग फोन है ना, फिर मेरे कन क्यों कोन्या? वा तो कॉलेज में जा है, जा मारी दे राख्या उसतै ही, ठीक है। अर बाबू आधी हाण बाहर रह है। अर माँ? माँ घर नै रह, एक फोन रह घर नै 24 घंटे। फिर मैं भी घर नै रहती होंगी, मन्नै भी तो जरूरत है फोन की। माँ तो अपणा भजन चलाए जा है, फोन नै सारा दिन बिजी राखै, के बाहर घूमे जा। लेके मानने की मतलब फोन। मर्जी है थारी, जबरदस्ती तो करती मर्जी कोनी। कड़ै रहेगी, तन्नै भी ला दिया परोस, तेरी माँ का भी फोन आ गया, फिर कड़ै कसर रहेगी, लेणा पड़ेगा। टाल कर दूंगी, कह दूंगी मेरी माँ नै, कोनी करेगी फोन। मानैगी तेरी माँ, तू मानै तेरी माँ मानै। तो मानै। तानिया। हाँ बाबू। हाँ बेटा, आड़ै ही पटण लाग रही तू? हाँ। आज कॉलेज में कोनी गई के? आज बाबू क्लास कोना लागणी थी। क्यों बेटा, के बात? बेरा कोना, कोई सी मैडम कोना आ रही इस मारे, मैं कहा मैं घरां ए पढ़ लूंगी, के करूंगी फिर कॉलेज में जाकर। ना ठीक सै बेटा, लेकिन बेटा कॉलेज में जाऊँ तो पढ़ाई अलग ही हो है। बाबू या बात तो ठीक सै, जब इब नू बता क्लास में मैडम ए कोना होगी तो फिर के पढ़ाई? हाँ, या बात भी सही है बेटा तेरी। कोई बात ना, घर में पढ़ ले बैठ के, तन्नै के काम सै? ठीक ना सै ना? मन्नै कोई काम कोना बाबू। हाँ, अपणा पढ़ाई पे ध्यान दे और बढ़िया नंबरां तै पास होइए बेटा इबकाल, हैं? ठीक है बाबू। और आगे कोई बढ़िया कोर्स करके और किते ना किते बेटा, छोरी बहुत नौकरी करै आजकल। हाँ, और या तो सही है बाबू। किते ना किते लाग जाएगी और सारी जिंदगी मौज हो जाएगी। बिल्कुल। ठीक सै ना बेटा? हाँ, हाँ, ठीक सै। और तेरी माँ के करै, रोटी बना दी के? बेरा कोना, लाग रही है भीतर, बनाती होगी। ए बेटा, 11 बज गए, घलवा दे दो रोटी, मैं तो भूख लाग रही थी। ल्याऊं सूं बाबू। हाँ, एक बार कह दे तेरी माँ नै। ठीक सै। ठीक सै। या कह दूँ, घाल देगी बाबू की रोटी बन रही। भाभी। किंघे न जा है। कित्ते ना बाहर। रोटी बन गई हो तो बाबू की घाल दे। अच्छा, के बात, तेरे हाथां का किमे हो रहा है? तू घाल ले, रोटी बना के धर राखी है रसोई में। एक बात बता तान्या, कॉलेज में जावे उस दिन तो मैं खुद ही कोन टोकूं। चल कोई बात ना, कॉलेज में जा है, आज तो छुट्टी पे थी तू, थोड़ा बहुत घर का काम भी करवा सके थी। भाभी, मैं तो बाहर ने पढ़ूं थी, बाबू ने भेजी हूँ भीतर तै रोटी घाल के लिया। अच्छा, बाबू ने तेरे तै कह दी अर तू मेरे पर टलका दे, खुद घाल के लिया अर दिया जाके। अच्छा, इब बाबू की रोटियां नहीं मेरे आंटेगी, तू क्या खातर ल्या राखी है? घाल के दे दे रोटियां ने। मैं क्या खातर ल्या राखी हूँ मतलब? पहली बात तो अपने दिमाग में तै या बात काढ दो, मैं इस घर की नौकर कोनी, समझ गई? बहू हूँ। तो बहू है तो घर का काम करया करे। अच्छा। ननद के ऊपर कोन टाल्या करे। और घर की बेटी बैठी खाया करे के? बैठी कोन खाऊं, पढ़ाई करूं हूँ, किमे बनना। मेरी बात सुन, पढ़ के तू कित ना लेफ्टिनेंट लागे, समझ गई? और घर का काम करेगी, वो आगे जाके काम आओगा, तो घर के काम सीख ले और उन हाथ बटवाण लाग जाए। बहुत हो गई है तेरी पढ़ाई, सुन गई? इब तू भी मेरी पढ़ाई छुड़वाओगी? मैं कित ना पढ़ाई छुटवाण की कहती, पर पढ़ के भी आदमी काम कर सका है। मैं भी पढ़ लिख के आ रही होंगी, पर तेरे ढाल कोन पढ़े। अर जा, घाल ल्या। बनाऊंगी तन्ने मैडम। सुना है के? हाँ, सुना। मन्ने तानिया तै घर के काम की कही, और वा मेरे पे इतनी छो में आई। नू बताओ, मन्ने के गलत कह दी? वा बड्डी हो रही है, घर के काम में भी हाथ बटवाना चाहिए उसने। पहले तो नू बता मन्ने, तन्ने के खुशबू आ गई, मैं आ लिया घर में। क्यों? घर में माणस आओगा तो बेरा नहीं पटेगा? और मैं तो थारी बाट देखण लाग रही थी। घर में माणस आओ तो दो घड़ी में बैठने में दिया रहा पाछे, आंदे पद्दी ना बैठा उसका। बैठे पीछे बोली हूँ, और काम की बात तो करूँगी। हाँ, तो के बात होगी, पढ़ लेण दे उसने, कर ले काम, के काम सै घर का, माँ रही, तू रही, बता दो, दो जने। एक बात बताओ मेरे ती, किमे घणे बड्डे काम करण की तो मैं उससे कहंदी कोनी, पर छोटा मोटा चाह पाणी का, झाड़ू पोछे का, ये तो करे सके है। और काम के है? झाड़ू, पोछा, रोटी, और के काम रह गया? और काम ए कोनी घर में? सारा के कपड़े लत्ते, इतनी साफ सफाई हो जाए घर की, सारा की रोटी सब्जी, हाँ। और किमे काम कोनी बस? मैं बना दूंगा चाल, बर्तन धो दूं, और कपड़े धोने। थम कर लियो, पर किसे तै कहण की हिम्मत ना राखियो। अरे तो पढ़ा है, वा के कहूँ। हाँ, तो उसका भी काम करना जरूरी है। मैं भी अपने घर कॉलेज में जाया करती, पर घर का सारा काम निपटा के जाया करती, राह के सारा करया करती। फिर इब के हो गया? जो तू पहले करया करती सारा काम घर का, तो इब के दिक्कत आवा? फिर मेरी माँ तो काम में हाथ बटवाया करती, पर उरा मन्ने किसे का सहारा कोनी घर के काम में। इसा तो माँ करा है, बकवास करने लगी खामखा। कौन सा काम कर दिया माँ ने? और कद काम करता देख ली? पानी का छोटे मोटे काम तो करने लग रही। अच्छा, मन्ने चाय बना दी और वो कप उड़े तै ठा के जब पकड़ा दिया किसे तै, तो वो काम करना हो गया? तो और के चाहो तू? इब तन्ने बेड पर रोटी बनाई देंगे? मैं किमे कोनी चाहती, मैं बस नू चाहूँ, तानिया तै नू कह दो थोड़ा बहुत काम हाथ बटवा दे, ना फिर इन तै नू कह दो अपने अपने लत्ते खुद धो ले। मैं ना कहूँ किमे। क्यों? ठीक सै, अपना करना कर ले। तो मैं कहूंगी तो फिर लठ बाज जाएंगे। हाँ, फिर मेरे पर छो में आण की जरूरत नहीं है, और कहना पड़ेगा, मैं कद तक करूंगी? हाँ, कहिए तो फिर तू। कहिए तो मतलब? कहिए फिर, तन्ने माँ बताओगी, क्या तरीका है उससे फिर। हाँ, बता देगी, क्यों ना बताओगी? इसमें क्या गलत है? खुद खुद के कपड़े धो लेंगे, के जोर पड़े है इनका? मैं तो एकली सारा के धोऊं, और ये एक एक जोड़ी धोएंगे, मेरा तो 10 जोड़ी हो जा रही, इनका एक ही होगी। मेरा क्या बात है, आदमी ब्याह कराओ है सुख शांति खातर, वो छाती नहीं भरया रे 24 घंटे काम, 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 ना महाभारत होगी काम में खाना। अच्छा, मतलब आदमी ने सुख शांति की जरूरत हो है, लुगाई ने कोनी होंदी के? सारा दिन तो मैं घर के धंधे में लागी रहूं, दो घड़ी भी आराम कोनी करती। अरे यार, बात तो मैं कहूँ हूँ, सुख शांति चाहिए, लेकिन भंग ए लुगाई करे सुख शांति ने, और होंदी कोनी भंग। फिर मैं करूँ के? थारी माँ बाणा का किमे हाथ कोनी के इसमें? कौन सी के कह बता? कह तो कोनी, बस तो पर फिर घर के काम तो करवा सके हैं। अरे यार, तू ये बात ना कर बार बार में, घर के काम, घर के काम। मैं बताऊं? चल, चल, बर्तन मांजूंगा, जा। और कपड़े ले काढ के जा। हाँ, आजा। बस ये बात आवा थमने। तो और के करूँ, वो छाती पर राखी थी ना। एकला प्यार प्रेम ए किमे कोनी होंदा। घर में सब मिलजुल के काम करें, मिलजुल के रहना, जदे सुख शांति रहा करे। तो मैं तो ना कहूँ, माँ तो है कि तू बर्तन धो ले। थम ना कहो, पर मैं कहूंगी, आ जान दो माँ ने। कहोगी, फिर तो चुटला पकड़ के आड़े के सड़ाओगी, तो आंगन का माँ फिर मेरे तै ना कहिए। नू किस तरह की सड़ा देगी? हाथ मेरे भी हैं। हाथ तेरे भी है मतलब, तै भी हाथ ठा देगी माँ पे, तेड़ी दूँ ना, कदे गलती कर दे ना, काम कर ले। हाँ, बस मेरे पर जोर चल रहा है, और किसी ने कहने की हिम्मत कोन थारी। चल ले जाइयो ही भागो होके, जवाब ना दियो। एलोवेरा लाग जाएगा, सही रहे अपने। ये भी ले लगा दे माँ, मुंह के। के कर रही हो? हाँ, यो एलोवेरा लगाया सै। के कहो थी? किमे ना, भाभी ने थोड़ी बहुत समझाना है। मन्ने काम बताओ माँ, एक बात बता। हाँ। मेरे पेपर चाल रहे हैं, इब पढ़ाई करूँ, किसका घर का काम करवाऊँ? नू कह तो छुट्टी रहे जब भी कोनी करवाती। मैं आड़े बाबू धोरे बैठ के पढ़ूँ थी, ले जा देख ले, रोटी बन गई तो रोटी घाल ल्या। माँ ठीक सै, ल्याऊँ सूं। वा मिल गई महारानी, माँ रोटी घाल दे बाबू की। नू बोली, तू ना घाल सकती, तेरे हाथ पां टूट रहे। वा नू बोली, रोटियां खातर? इसके तो ना घणी जुबान होगी, और तेरे तै काम की कहन लाग रही है। उसने नू कोन दिखता के तू पढ़ाई करे है, काम तो इस बहू ने करना चाहिए। इब कौन समझावे इसने? इमें इतनी अकल तो सै कोनी। मैं समझाऊंगी, और ना समझी तो कुलदीप ने कहूंगी। देखी ना इसी, या कौन होगी भाई इस तरह हुक्म चलाने वाली? के बताऊं माँ, खून पी लिया इन तो मेरा। आजा, मैं बताऊं इसने, देख तू इब्बे। आए बहू, उरे आराम तै सोण लाग रही, काम कौन करेगा, के बात? के काम रह गया माँ? क्यों, तू के सोचे है, घर का काम हम करां? माँ, मन्ने किस तै कह दी काम की? सारा काम करके सोई हूँ, दो घड़ी आराम भी ना कर सकती। तन्ने जिस तै कही ना काम की, उसने मेरे तै बता दी, तन्ने तो कही कोन तन्ने काम तो की। के गलत कह दी माँ? तन्ने खुद ने कहनी चाहिए उस तै काम की। बड्डी हो रही वा, और कुछ दिनां बाद उसका ब्याह कर देंगे। काम, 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 कितना काम सै? फिर जब इतना काम ए कोनी तो थमने किस बात का जोर आ रहा है? करवा दिया करो। तो वा छोरी पढ़े है, तन्ने दिखता कोनी? हाँ, थम तो ना पढ़ते ना, थम तो कोई पढ़ाई ना कर रहे ना, बाहर गट्टे भिड़ांदे हांडो, इतना घर का काम कराया करो। एक तो जबान संभाल के बोल मेरे ते, गट्टे भिड़ांदे। मेरी उम्र सै, मैं तो बैठ के खाऊंगी, बोल। माँ, आज तो मेरा हाथ लगा दिया है और मैंने लाज रख दी है, आगे तो हाथ ना लगा दियो, बता दी है। क्यों, के करेगी तू? चाहे किमे करती रह, मैं किमे ना कहूँ के? क्यों, के कर दिया इसा? के कर दिया? वा छोरी आगले घर जागी, अपना काम कर लेगी। अच्छा। तू कोनी आ रही है? आगले घर जाके वा लेक्चरर लगेगी, घर का काम ए करेगी? उरा तो सीख के जागी जब तो करेगी आगे। मैंने सिखा रखा है, तू उसकी चिंता ना करे। वो तो दिखा है मन्ने किसाक सिखा रखा है, जिसका काम सिखेड़ा ना, वो काम करे बिना रह कोनी। रहन दे, मन्ने मना कर रखी है, मैं कहा तू पढ़ ले। ठीक सै, मना कर रखी है तो ये दो जोड़े हाथ, मेरा तो पेंडा छोड़ माँ। मन्ने के कह दिया, तेरा पेंडा छोड़ू, इसी गलती ना करया कर तू। तू ना जा उरा ती, मन्ने जाना पड़ेगा। चली जा फिर। यो डिठोरा किसने दिखावे है? देखी ना इसी, पढ़ के खुद सोवे है, काम हम करां इसका आगे आगे। जणू तो बहना कित की महारानी सै या, नू सोचे सारे इसे सै। बना दूंगी ठीक तने। ए, फोन दे उरा ने। फोन लेने का यो कौन सा तरीका है फिर? हेलो। हेलो। माँ, एक बात बता दे, के देख के ब्याह करया तन्ने इस घर में मेरा? के बात बेटी? माँ, ना तो इब लग फोन ल्याके दिया है, और फोन की तो छोड़, कपड़े लत्ते, सिंगार का सामान, किसे चीज का सुख कोनी, किम्मे कोनी ल्याके दे। इब लग भी ब्याह आली धोती पहरूं मैं तो। बेटी, तू रोवे क्यों है? माँ, रोऊं क्यों ना, इब इनके हाथ भी उठण लाग गए। एक बात बता, मैंने घर के काम की कही थी उस छोरी तै, अक थोड़ा बहुत घर के काम में हाथ बंटवा दिया कर, उसने जाके वा बुढ़ली सिखा दी और उसने सीधा मेरे पै हाथ ठाया है आज। आए यो बटेऊ इतना घुन्ना क्यों बन रहा है? यो कह नहीं सकता उनने? माँ, जबान तो घणी है उसकै, पर बस मेरी गैल चाले है, अपनी माँ बाहण ने किमे कोनी कह सकता वो। एक लठ ठा और एक धरे है मेरे पै तै। बेरा ना, उस दिन तो आच्छी हवा में तीर मारण लाग रहा था यो। माँ, मन्ने ना बेरा, के तो तू आके समाधान कर जा, ना फिर मैं आऊँ घर ने। कोनी रहना मन्ने उरे। तू एक बारी बटेऊ तै बात करवा ले, उसका के कान खेंचूंगी पहले मैं। के मेरा धोरा बैठा है, बात करवा दूँ, कर ले उसके फोन पे। बेटी, वो शाम ना आवेगा और मेरी बात करवाइए, और तू टेंशन ना ले। टेंशन तो ले रखी है माँ। ए, तू एक बारी बटेऊ तै बात करवाइए मेरी जरूर। ठीक सै, उसके फोन पै कर ले, मेरे धोरे के फोन धरया है, बात करवाऊं तेरी। ठीक सै तो। पाइप लीक करे है के? पाइप लीक करे है, तो कही थी बाबू, उसने बुला के लोहार ने करवा दिया एक बार, इसमें वो खुद ना गलवा। अरे बेटा, इसमें तेल घणा ही लिकड़ रहा है, देखिए, 1 लीटर तेल तो यो जा लिया। तो और मैं क्या कहूँ सूं, तो पिछली बार कही थी, मन्ने टाइम कोन लगता खेत में, तो कम से कम यो छोटा मोटा काम तो करवा दे बाबू आड़े। गया तो था मैं, लेकिन वो लेता वो आऊंगा टाइम काढ के, क्या करूँ बता? दो तीन बार कहनी पड़ा, एक बार में कोना काम घणा रहा है, उस दौरा एक जना छह गाम में काम करनी है। थोड़ा तू धमकाइए बेटा, मेरे पे कोन धमकाया जा। धमकाने की जरूरत क्या ना, पैसे देने हैं, फ्री में थोड़ी करेगा। और तो उस पे तो करवाया था, रुपये भी देने हैं उसके, 300-400 रुपये रह रहे हैं। कहूँ ना, फिर यो के करवायो, देख ले। ये सारा दे गया हो। ये सारा तेल टपकण वाला है, देख कितना ही जा लिया यार। जा लिया, कोई काम ही ना कर रहा, खराब हो जा प्रोसेस का सारा। और ये बिल्कुल लाए थे। इसका ये। फोन आ गया के? मेरी सासू भी जीण को जब फोन खुड़का दे, की बात नहीं। कर ले बेटा, बात करने में की है तो। हेलो। हाँ बेटा कुलदीप। राम राम माँ। राम राम बेटा। वा छोरी क्यों तंग कर राखी है थमने? किसने तंग कर दी माई वे? वा रोन लाग रही फोन के ऊपर। क्यों? वा न्यू कह रही है, अक माँ, सारे तो मन्ने धमकावे और ना मन्ने किमे ओढ़ण पहरण का सामान ल्याते, मैं सामान बिना बैठी सूं न्यू की न्यू, लत्ते कपड़े मेरा सामान सा जो भी बाजार का। के बात करै माँ, सामान और कौन ल्याके देगा? मैं ल्याके दूँ? बता, इसी बावली बात करण लाग री तू भी। बेटा, ऐसा है के तो उसने भेज दे, आप लेके आ जाओ, ना तो मैं दीपक ने भेजूंगी, भेज दियो उसकी गैल। मन्नै तो टाइम कोनी माँ, ठीक सै यार, तम लेके जाणी तो दीपक ने भेज दो, ले हाँ, जाएगा। ठीक सै तो। ठीक सै, भेज दियो दीपक ने। ठीक है। बेहूदी बात करै है, नू कह बोल्या, अगर ना तू किमे सामान ल्या के देंदे सिंगरण का, ना लत्ते कपड़े ल्या के देंदे, बता के मतलब और कड़ता हो। कमाल करे, आगे तो आगे सामान पड़ा रहे है, नू। सिखा दी होगी ना उसने, कह दी होगी, इसा काम हो है, माँ का तो बेटी कहेगी, माँ तो मानेगी, चीज झूठ कह दो। तो बोड़िया ने सोचना चाहिए, किस बात की कमी है भाई? तो वा कहूँ ना, सोचनी चाहिए, लेकिन सोचे तो कोनी। अर ल्या दिए भाई किमे मंगा हुआ, सुन गया? ओ तेरी के ल्या के और कौन दे बाबू, ल्या रख्या के तक है? भाई, उन्ने तो उलाहना दे दिया, गधड़ी सी देख। हाँ, तो फिर नू दे जाओ उलाहना, कोई इलाज थोड़ी है, ल्या पाछे उलाहना दे जाओ। ठीक सै, मैं एक बार जाके आऊँ मिस्त्री कानी फिर, हैं? हाँ, कह दियो ना फिर जाएंगे। और प्रिया, अरे कड़ै है? सुणे कोन, तन्नै रुक्के मारण लाग रहा। के हो गया? आ कानां में किमे बड़ रहा तेरे? तो किमे होया भी होगा, इब उरै आके बता दो। तो घणी स्याणी है के? ना। फिर? मैं तो कोनी जी स्याणी। स्याणा थारा कुणबा रहा, वो ही घणा है। सारे एक घर में स्याणे होके के करांगे, एक आधा तो बावला भी होना चाहिए। क्यांतर फोन करया तेरी माँ तोरै? अगर मेरे तो किमे सामान कोन ल्याके देंदे, फलाणी घड़ी, कड़ता हो यो फिर यो। फिर गलत के कह दी? लिपस्टिक है, बिंदी है, ऊपर तो पड़ा गयो। ब्याही आई ना उस दिन नू कही थी कि मेरे ते एक फोन दुआ दो, आज लग दुआया है फोन? फोन फोन करे जा, हाथ में ले बैठी भी फोन ना, पेट भरे इसतै। फिर यो तो तान्या का है, 5 मिनट में फिर खोस ले जाएगी। तन्नै जरूरत तो जब नाटै है के, लिया कर। वो मन्ने बेरा है नाटै है कि ना नाटै। मेरा भाई आण लाग रहा है ना, मैं अपणा घरां जाऊंगी बस इब, बात खत्म। आण कोन लाग रहा, वो आ गया तेरा भाई तो, ठीक। अर जा। हाँ तो जाऊंगी, ना डटूं इब। अरे ना पार पड़ेगी, ठीक है, सी जान वाली। पार तो उरै भी ना पड़ रही, पर जबरदस्ती रहना पड़ रहा है ना। हाँ, तो बेरा। इससे बढ़िया खुद के घर में रह लूंगी। ठीक सै, तू जा। छात की सफाई तो होगी। दीपक। राम राम मौसी। राम राम। अरे, चाणचक नू किस तरिया? हाँ, फोन तो करया था, फिर क्वेश्चन ठा कोनी। मेरी माँ नू बोली कि प्रिया ने लिया दो चार दिन। अच्छा, प्रिया ने बताए भी कोनी के जाओगी वा? उसने भी कोन बेरा होगा फिर। मतलब के हो? तेरी माँ ने कही है, हैं? हाँ। ठीक सै भाई, चलो, और सब बढ़िया ना घर में? सब बढ़िया, आप बताओ। ठीक ठाक। आजा बेटा। चलो। प्रिया, आजा बेटा। भाई। ठीक सै प्रिया? ठीक सूं भाई मैं तो। तू बैठ, मैं चाय बना दूँ, फिर चालांगे आप ही। ठीक है। हाँ, ये चालेंगे। म्हारे तो बताई तन्ने जान की। के बताऊं, इब थारे तै हर बात बतानी जरूरी ना समझती मैं। क्यों, इब के हो गया? ये इतने बड़े बड़े फैसले तू लेगी के? क्यों, जब मेरी जिंदगी के सारे फैसले थम ले सको हो, तो मैं एक भी ना ले सकती के? हमने कौन सा फैसला ले लिया, नू बता। सारे ले लिए। मन्ने कद के चाहिए, किस चीज की जरूरत है, किस चीज की नहीं, वो सब थमने बेरा है, मन्ने नहीं। तो मन्ने भी इस घर में ना रहना, मैं अपने भाई गेल्या जाऊंगी। कुलदीप कित सै? मन्ने कुलदीप तै बात करनी है। कर लियो फिर बात, मन्ने मुट्ठी में ले राख्या है कुलदीप कित सै। तो तन्ने के कोनी मिलता, क्यां तै इतना हंगामा? मिल के रहा है, नू बता दो। क्यां की कमी है? अरे सबके हाथां में लितरे हैं, सबके में। फिर? बेटी तै लेके बाबू तक, पर मन्ने इब लग फोन नहीं लिया के दिया। लड़ो क्यों हो भाई? भाई, किसे बात की लड़ाई कोनी, मैं अपना बैग पैक कर ल्यूँ हूँ और मैं अपना घर चालूंगी। तो चल भाई, मैं लेने आया हूँ तन्ने। तू चाय बना दे बेटा, पहले बात पूछा करे, के बात हो रही है? सारी बातां का बेरा है माँ तन्ने, के बात पूछा करे? मेरे पै हाथ ठाया था, याद कोनी के? फिर गलती तेरी थी। के गलती थी? माँ अपनी बेटी के मार नहीं सकती। अच्छा? गलती करे तो। फिर माँ अपनी बेटी ने नू काम में ना लगाए रखे, जो तू मन्ने लगाए रखे है। इसे कौन से डांगर बंध रहे हैं, तू अच्छी बात करे। जब डांगर ना बंध रहे तो तानिया ने क्यों ना करण देती काम? मारण खातर दे राखी है के मौसी या, हैं? अरे छो छो में एक हाथ उठ गया था, के बात होगी इसमें? छो छो में क्यों? मेरी माँ ने मेरे कोनी मारया, मैं तो छोरा हूँ जिसमें। ठीक सै बेटा, थमने जो सही लागे ना करो, लेकिन मैं छोरा से ऊपर होकर नहीं चालूं बस। तो सही है। हाँ, थारे छोरे ने कही थी के, अक मारिए इसको उठती बैठती के, वो कह के गया था के? छोरा ने के बेरा, के बात हो रही है? हाँ। अरे ठा दिया तो कौन सी बड़ी बात है? अर उनने बेरा भी पट जाएगा ना तो भी वे किम्मे करण के कोनी, पूरा मुट्ठी में कर रख्या है, पूरा काबू का कर रख्या है तने, वो ना सुने मेरी एक भी। अच्छा। भाई। ठीक है प्रिया, चाय भी कोन पींदे भाई, ठा ल्या बैग, चालांगे। ल्याऊं सूं मैं। अच्छी बात तो सै कोन मौसी ये। अरे बेटा, तने बात कती नहीं पूछी। भाई, चलना। चल भाई, और के बूझना रह गया? आई छोरा ने तो आण दे, कित जा रहा है वो, बता के भी गया होगा तने। के आण दूं छोरा ने? और मैं कोई घूमण जा रही हूँ जो छोरा ने गैल लेके जाऊँ, अपना घर आ जाऊँ हूँ। तो मेरी बात सुन, नू ऊपर से होकर जाओगी ना तो इस घर में पैर भी ना रख दिए। फिर मैं इस घर में उल्टी आण खातर ना जा रही, हमेशा खातर जा रही हूँ, करकट कोनी आऊँ। अच्छी बात कोनी बेटा, तू मेरे तै कह है ना, मेरी अच्छी बात कोनी, तो थारी भी अच्छी बात कोनी है। कोई ना, थारे तै ही सीखी है। अच्छा, हाँ। तेरी माँ ने किमे सिखाया कोनी है, ये बुरी आदत मेरे तै ली है तने। और बुरे आदमी धोरै तो बुरी आदत लूंगी। ए चाल न, क्यों माथा मारे है? चल भाई। ले जा, जा। आण दे छोरा ने, मैं भी बताऊंगी। ठा के पैर ने चाल पड़ी, हिम्मत किस तरह होगी?